भजनेती भजन कू बोलनो। वाह। 48 वरसेती भजन कररीच कचू। हा। म 18 वर्षेती कररो छु। हा। तार आंग चार उंदाळो देखी। मोठ सनी रे। 18 वर्षेती भजन करच। हा। हम दसेक माई ढावलो किदो भा। हा। हसाडे सारू म किदो महाराज दसेको। हाव नी। वो विनोदी भाग छ करन म केजरो छूं तमने ना, की भाग विनोदी छ भाव। हा। म विनोदी भाग छ करन मच केरो छु की भाग विनोदी छ, म तमने हसाडे सारू दसेक को भा। हा। हानु केन मच केरो छु। पण बाईर केणो छ की ओर परसेर माई उ दातळा लेन कोनी फररी, म पुस्तकच लेन फररी छु। हम कत केरे जाऊ निंदाळ काढरीच करन। म तोन केरो कोनी तू निंदाळ काढरीच केन, म आतच बेसू छूं, मार गाडीन जान खोलो तम। वाह। ओ बॅगेम कतरी पुस्तके छ तम देखलो। हा। पण मार मुंडे माईती निकळे नी की मार गाडी मात्र पुस्तके छ के। म आतच रुचू, मार कन विजू कनती चाबी लो, नी तो बाबा गाडीम सुतो छ ओर कन जा। भजनेती भजन करणो, भजन होटो सरकेर छे, भजन आंग ले जावा। वाह। मन तीन छोरी मळीच कोनती। हा, हा। अन 10 अवतारेर वात केरी जना होती एक चाल हरदागी मत। वाह। हरदागी मन। रिस मत कर बाई, हसाए तोन वताऊ 10 अवतार। रिस मत कर बाई, हसाए तोन वताऊ 10 अवतार। ए, रिस मत कर नीली, हसाए तोन वताऊ 10 अवतार। रिस मत कर बाई, हसाए तोन वताऊ 10 अवतार। ओ, रिस मत कर बाई, हसाए। वाह। तोन वताऊ छु 10 अवतार। हा। 10। रिस मत कर बाई, हसाए। शाबास। तोन वताऊ छु अवतार 10। 10। रिस मत कर बाई, हसाए तोन वताऊ छु अवतार 10। रिस मत कर बाई, हसाए तोन वताऊ छु अवतार 10। पहिलो अवतार मस्त। पहिलो अवतार मस्त, दुसरो अवतार कूर्म, तिसरो अवतार वराह, चौथो अवतार नरसिंह, पाचवो अवतार वामन, सहावो अवतार परशुराम, सातवो अवतार राम, आठवो अवतार श्रीकृष्ण आणि नववो अवतार बुद्ध आणि 10वो अवतार हा, कल्की। कल्की। हा, बाई रिस मत कर। ओ, मस्त आहे। वाह। कूर्म, हा। वराह, शाबास। नरसिंह, वाह। वामन, वाह। परशुराम, हा। राम, हाव। श्रीकृष्ण, शाबास। बुद्ध, वाह। आणि कल्की, हे 10 अवतार छ मार। 11 रुद्र। तो जनाच के दिनो नी, मग 11 रुद्र छ केताणी। हा, भजनेन वापिस कसेन खेच रे। काई करो भा? तम कतेती लाया हो? आंग ले जायचे आहे। अभी आयच काय? से चले गे। शेती वेगे आव। भजन। पिसा छोडच का? हा, महाराज भजने मायच बा, पिसा छोडच काय कोको? हा, छोडे, छोडे दो। करताणी का केरो छु म? वाह। ए मार 10 अवतार वेगे। शाबास। आतरी लार मत जावा आपण, जसे आपण विषयेन आंग ले जावा। अब तिन्ही वेन फररेच, तिन्ही वेन फररेच, विचार कररेच, तिन्ही वेताणी। हा। अब सृष्टी तो निर्माण वेनी, पण येर माई वात कशी वेगी विजू? तू तो छोरी जन्मेन लाईच कोनी। आ, जाय द। बाई भजन बोली हबाल। शाबास। सियानी वेन आई छु रे। हा। हाते पर तीन फोडा। लाई छु। के पर? हाते। पण हाते पर तीन फोडा आवगे तो ओर माईती निर्माण काई काई हुये सृष्ट के देर आणि विषयेन मुंड्यां गाठेर। बराबर छ? हा। पण म केरो छु आप सांभळ। हा बा। हा? तोन भजनेरो ज्ञान शिकाऊ छु, पोथी पुराण ज्ञान बताऊ छु। तोन भजनेरो ज्ञान शिकाऊ छु, पोथी पुराण ज्ञान। धन केरो प्रेम देना। ए विष्णु ब्रह्मेरी लढाई वेरी छ। ए तोन भजनेरो ज्ञान शिकावचो। ओ बी पुराणा। तोन भजनेरो ज्ञान शिकावचो। ओ बी पुराणा तोन बतावचो। दिमाग लागच एन दिमाग। दिमाग। भजन बोलेन बी जोक छेनी। हा। फुक्कट भर्रो कोनी भजनेर माई। पुष्पराज झुकेगा नहीं साला। पुष्पा 2 निकळगो छ। झुकच काय रू? नामेर अल्लू अर्जुन छेनी तू। एन कचनी लो। हा। कोनी? शाबास। हा, ब्रह्म केरोच। हवा। म मोटो छु। हवा। विष्णु केरोच। म मोटो छु। वा। दोईरी चालरी लढाई। हमारे सकाराम भोरगुड़ा इंदु सामती हमने ना, हाँ, 11 रुपया बहुमान देर बद्दल धन्यवाद। ए ब्रह्म केरोच म मोटो छु। विष्णु केरोच म मोटो छु। तोन भजनेरो ज्ञान शिकावचो। तोन भजनेरो ज्ञान शिकावचो। कानी भगवान। हा, दिमागती भजन बोल। शाबास। मातो लगान भजन बोल, मार आंगेर भजन बोलरी छी तू। शाबास। लढाई करेर छेनी आपण। वा। आता काई कूद जावा। हावनी। महाराज, महाराज, स्टेजे पर या काई करला। हा। म्हणजे दुसरे घर जातानी सवार परभाती आपण एकच वेवाळ छा। हावनी। पण आत मत क। लोक कसे थार भला मेले। मुकाबला के मेलेस लोक। वा। महामुकाबला सम्राट। कसे ना आहे? हानू छेनी विजू। वा। भजनेर माई कसो लागच, भजनेम रंग लागच। लागच। ये बेटेच कसे? भजनेन आपणेन पॉइंट सोडती जर की तो आपणे पॉइंट भजन बोलू करन लागच। खेत खेतारी। म पॉइंट सोडरो छु तोन। हा। तारो पॉइंट वजी आरो कोनी तीस मन, मन पॉइंट सोडती र, मन हानू रिस लेन भजन बोल मन। वा। मन रिस आई मन। मार बाई मन क्या मन घरती जतान मेलच। हा। देख बेन। देख। पातळो सो छी तू। कोई वाळेती वडार दिये फूक मार। 7-8 महिना वियच वायान। वा। जायची काही जोनी तो मती जोखर भेज जोखर कच। हा। पण जीवडा थामेनी। काई करू या भगवान? हा। केन कू? जीवडा थामेनी, का थामेनी? हा। ये दोई खागी मार जीव। वा। लढाई करेवाळ छा काई र? वा। शेवटी एक एक वेवाळ छा र। हा। शेवटी प्रेमेतीच बोलेवाळ छा। शाबास। काई ले जावानी, चार दिन जिंदगी माय छा। काई आयनी सोबतीर माई यात्रा कियो भा। वा। अभय महाराज, नीलाबाई, पीठगामेन आये ते बा काई भजन बोले रे। मात्र आज ले जावाळ छा सोबतीम काई आयनी। दोई लढाई माररे छ। हा। ब्रह्म केरो म मोटो छु, विष्णु केरो म मोटो छु। शाबास। पछ वतरार माई दोई लढाई, लढाई, लढाई माई। हा। दोई लढाई माई जको, दोई अचानक लढाई वेतेच। वा। जेन कच अग्नि, हा। अग्नि म्हणजे एक खंबा रच, धोळो खंबा। शाबास। ओ खंबार माईती जको परमात्मा शिवशंकरेन वात कळ जावच की दोई लढाई वेरी छ, दोई माईती एकांदीर काही खंडन वच करतानी अग्निस्थळ वो खंबान लागतानी, हा। ओती एक कामधेनू गावडी जन्मेन। जन्मेन आव, जन्मेन। आहा। पण काई वात वेगी? हा। विष्णु केरोच, सामा ब्रह्म मारी वातेन, वा। म जारो छु क लागो पाताळेन। वा भाई बोल। कु मोटो छ ओना धुनेन। कु मोटो छ ओना धुनेन। ब्रह्मा केरोच विष्णुन, वा। तू जारो छी पाताळेन तो मई जाऊ छु आकाशेन। वा भाई बोल। ब्रह्मा चलो गो आकाशेन। ब्रह्मा चलो गो आकाशेन। हा, ब्रह्मा चलगो आकाशेन। शाबास। विष्णु चलगो पाताळेन। हावा। अन दोई केरेच की दोई माईती मोटो कुण छ न आपणे माईती मोटो कुण छ ई सिद्ध करन वताये सारू विष्णु पाताळेन धरस गोच। वा। अन ब्रह्मा आकाशेन चलगोच। वा। मार भजन चुकीर छेनी। छे। केनी विचारन देखो, तम ज्ञानी छो। हा। तम विद्वान छो, तम पुस्तक वाच मेले, पोथी वाच मेले छो, म लबाड भजन बोल रो कोनी। वा। म भजन पुस्तके माईरोज भजन बोल रो छु। शाबास। म लबाड भजन बोल रो कोनी। पण ऊ लबाड केरी छ। ठीक। केद। केद नी बा। हा। घेते नी? ई वात। केद जाय तर तू मोर बापू। मेन वात के नाको डोकरा। परबातीती मोठ वेई दुचु काई म? सवारे तुणी मोठ वेई दुनी म। वा। परबाती तू काई पण। हा। आबा के पास सब खेल जमता। घोसंड्या खेळ नाही जमता। मालम छे? वा। का केरो छु महानो? चलगो। हावा। ब्रह्मा आकाशेन चलगो, विष्णु पाताळेन चलगो। शाबास। पण ब्रह्मा आकाशेन गो, विष्णु पाताळेन गो, विष्णुन काई लाभो कोनी हेट। वा। बस काई किदो? हावा। तने के विष्णु। मको काई केरोच बा, मको आजू डरत जनी रे। को मुको। धने के विष्णु। ओ पाताळ काई कोनी लाभो रे। ये तो गणपति लिदो दरसरा। ए भिया, धने के विष्णु ना। ए भिया, नानकीस वात कूछू। कोनी लाभो रे पतो पाताळे मा। गणपति रो दरसणा ले लो। ज्ञान शिकाऊ जो। हा। विष्णु पाताळेन चलगो, काई लाभो कोनी पाताळेर माई। वाह। कुण मोटो छ, कुण काई छ, काई लाभो कोनी, पण विष्णु जो कोण एक गणपति रो रूप दिखायो। शाबास। ओ गणपति रो दर्शन लेलदो। अन विष्णु होटो आयो, विष्णु होटो। आयो। अन एवढी तो कोण एवढी। हा। आकाशेन ब्रह्म चलगो। चलेगो। धने के ओ ब्रह्मेन। वाह। आकाश इंदो पण काई लाभो कोनी वोना। वाह भाई बोल। काई विचार कीधो रे भगवान। काई विचार कीधो रे भगवान। काई लाभो कोनी वोना। आकाशेती फरो होटो धरती पायेना। वाह भाई बोल। पण हा। कामधेनू गावडी दाका की चारे। वाह, वाह। धने गेलो ब्रह्मेना। वाह। कामधेनू गावडी देखली तो पुचरोच गावडीना। वाह भाई बोल। गावडीच कोनी, तीन वस्तु वेते होत। केचकी फूल। वाह। बराबर छ महाराज? केचकी फूल। शाबास। आपण कागला जो केरेचा, ओन काक ऋषी केरेचा। शाबास। आब ओन कागला कच, ओर नाम पहिलो काक ऋषी। काक ऋषी, काक ऋषी एकच। काग ऋषी। काग ऋषी म्हणजे कागला। वाह। केचकी म्हणजे फूल। वाह। अन कामधेनू गावडी। ब्रह्म तिन्हीनी केरोच, मन तो ऊपर काई लाभो कोनी, पण विष्णु कन जना म तमने पुछाऊचू, जना मार सारू तम जो कोण खोटो बोलो, खोटो। बोलो। अन चाले यारो। लेना चाले। अन चाले रो। लेना चाले। विष्णु केलागो ब्रह्म। हा। लबाड बोलो कोनी विष्णु। शाबास। मदेर पाताळेन गोपणा मन काई लाभो कोनी र कला। पण तू कु काई आयो, तोन लाभो काई? वा। वेंडो छी केलागो तू। हाव। लाभोच कला मला। पण काई साक्षीदार छ? इथे तीन हुबे केलागो। वा। केचकी फूल, काक ऋषी, हाव, अन कामधेनू गावडी। एंदून पूछ, एंदून। पूछ। जना विष्णु तो पुछलो गावडीन। हावा। ई देखन आयच वात करेक्ट छ काई, केन बता मन। वा भाई बोल। गावडीन बोलती आईनी पणन देर कोनी कोनी मुंडी हलारी, देर मुंडीती हाव के दिनी पणन पुछडी हलारी कोनी करन। वा भाई बोल। गावडी पुछडी हलारी कोनी केन, पण बोलतो आरो कोनी केन हाव के दिनी, काई के दिनी? हाव। गावडीन बोलती जारो कोनी नी। हाव। बोलती आरो कोनी केन गावडी मुंडी हला दिनी। शाबास। पण पुछडीर वात कळी कोनी, पुछडीती देर कोनी कोनी केरी, पण गावडी मुंडी हला दिनी। हाव मा देखतानी आई दूर। हाव मा देखतानी आई दूर। गौ माता केला विष्णून। हवा। म देखन आईचू, मुंडी हला दिनी वदन। वा भाई बोल। जना विष्णु सराप दिनो। जना विष्णु सराप दिनो। काई लबाडी बोलरीची कामधेनू करन। हवा। अतरा लबाडी बोलीची करन सराप दुचू तोन। वा भाई बोल रा। काई सराप दिनो विष्णु? वा। तार पूजा लारती जावियो। तार पूजा लारती जावियो। पटकुन्यासी विष्णुदेव गावडी सराप दिनो, वेंडी। हा। तू लबाड बोलरीची केलागो, ब्रह्मदेवेर खोट वात केरीची देखन आवगो करतानी। शाबास। अतरी लबाड बोलरीची केलागो वेंडी। वा। तू लबाड बोलरीची करतानी तोन सराप छ। तार पूजा, हा, मुंडियांगती कोनी वे, तार पूजा पुछडी सामती वे, पुछडी सामती। विष्णु भगवानेरो श्राप गौ मातान छ करतानी आज भी आपण एक कोळ बाटी दिने तो गौ माता जर लघवी किदी तो ओर, हा, गौमूत्र लेलाचा, आपण माते प्रेम फेरलाचा आणि लारती नमन कराचा, लारती नमन कराचा। लारती नमन करेवाळी। तमने विष्णु श्राप दिनो। वाह। तो गौ मातार पूजा आपण ढेगरे वडीती पूजा वच। विष्णु भगवान श्राप दे दिनो। वाह। वजी केरोच, केचकी फुल भी हाव केदनो, केचकीन केदनो, ए वेंडो। हा। तू सांभळ केलागो। शाबास। तू सांभळ मारी वातेन। वाह। कुणसी देवे धर्मेन कोनी चढीस करन। वाह भाई बोल। ओ फुलेन सुद्धा विष्णुदेव श्राप दिनो। शाबास। कुणसी देवेन कोनी चढीस। पूजा कधीच कोनी विये। वाह। वाह भाई बोल। फुलेन श्राप दिनो तू अतरा। रेदो, रेदो, बॅटरी कमी जास्त होते। बचा, बचा। अतरा श्राप दिनो। केचकी फुलेन केदनो विष्णुदेव, तू लबाड बोलरोच केलागो, अतरी लबाड बोलतानी। तू येत खोटो बोलरोची करतानी केचकी फुलेन सुद्धा श्राप दिनो, तू कुणसी देवेन भी कोनी चढीस, अन तार पूजाई कोनी विये, पूजाई कोनी। तार पूजाई कोनी विये केतेच, आवडी वात केतानी जको केचकी फुलेन श्राप दे दिनो, अन कागला जको पहिलो सोनेरो वेतो कच, हानु पुस्तक आपण कोनी केरे, वाह। आपण दिटे कोनी, पण हानु ज्ञान केरीच, आपण ई वात कोनी केरे महाराज। हा, साधु संत के, क्षणोक्षणी हाची करावा विचार अन तराविया पार भव सिंधु। म्हणजे कागला वेतो पहिलो, हा, कागला जको पहिलो सोनेर वेतो, ये दोईन श्राप दे दिनो, विष्णु केरोच कागलान, तू देर छी केलागो सोनेर। वाह भाई बोल। पण जाता होता काळोरी सनी रे। पण जाता होता काळोरी सनी रे। ओ, सांभळो रे। चालेल। कागलान सुद्धा श्राप दिनो, तू सोनेरो छी, वाह। तो काळो भुरी वे जाईस केलागो। काळो भूर वेजाईस। वेजाईस। हानू करतानी विष्णु गावडीन श्राप दे दिनो, केचकी फुलेन श्राप दे दिनो। वा। ओ कागलान श्राप दे दिनो, करतानी केचकी फुल केनी चढेनी, करतानी गावडीर पूजा लारती वच। आणि दोईरो वजी, हा, आवडी वात वंदुर वेतेर बाद, वा। वजी मुंड्यांगेर वाटचाल चालू वेवाळ छ, वाटचाल चालू। वेवाळ। येन कच विजू भजन। वा। भजन आपणेन देमेलेच, मनक्या मोटो क बाई मोठ। शाबास। तू तार प्रसिद्धेती तू काई काई निर्माण किदीची, तू कुकाई मोठ हुईची, तू कुकाई काई किदीची, तू क। हा। म मारमन पद्धतीती म कुकाई मोठो हुयो छु, म कुकाई काई करो छु, म मारमन विषय कोणताती पकडो छु तो कोणतान विषय ना। वा। म विषय काई छोडो कोणती महाराज, तम सेज के देणो म। गलत छेनी, सेज के देणो, म विषय काई छोडो कोनी, विषय पूर्ण। तरी बाई मन केरीच। तू खोटोच बोलरो छी। हा, म परसेम लई लई हिंडरी छु। अब कु कर? वा, कत मातो फोड। ना, वात हरदागी मन। कसे? मन वात हरदागी। हा। नानकीस वात कूचू म। अब ई वात हरदागी जना केरो छु भेन म। हा। अजू केन लग जाय रो। वजी, के द, ओंदुर के उकरे the जाय द। ओंदुर लक्ष देर छे विजू। हा। हा, वो काई कच ओंदुर हवा के देणो। मार, अब हम हणिया मन नानक्याती तमार पीठ गामे ना आयो तो कम। आंगे रुकती आला रे ये मुंडी आंग। हा, 1-1.5 साले रे। 1.5 साले वेगे, 1 साल वेगे गो। 1.5 एक साले काय गो। हा। जना म छोरी देखेन गो तो। दी छोरी बोबडी रो। वा। बोबडी री इले गोई। हा। बोबडी रो, तोतरी रो, ओंदुन बोलतू जायनी। एर सगासणे माई र। एर सगासणे माई र, हमेन दोई भाईन चले गो महाराज। हा। चाल कलागो मार सगासणे में एक दी छोरीच कलागो, तमने दोई भाईन दकाळन लावू छु। मार मासी सासूर छोरी नणदेर पोतीच कलागो। ल, काई बोल देजी बा तू एक। मार मासी सासूर छोरी नणदेर पोती। थारी मुंडेन काटा रेनी बडा। वो परले कोंटाला वाट लगा दो, केनीन ला भी न ला बिचारो सगासणो। तो छोरी देखेन जा, आपण छोरी दे तोतरी। हा। छोरीर बाप के लागो, बेटा, वा। तमनेन कला छचार देखेन आरेच कलागो, देखेन आरेच, अन तम ओंदुर मुंड्यांग बोलले रीचो। अब। छचार परज रे जारेच बेटा कलागो। आज कला परोटी राबे महाराज तमनेन देखेन आरोच, काई करो पण बेटा बोलजो मत कला। हा। काई करो? कोई करो। आपणो जमाई लारोच कलागो पण बोलजो मत कला। जना वटान छोरी मोटकू केरी। बा, बा। तू तोताई ना तोताई। म तो तोत बोलू नी तला दो। बा, बा। तू तोताई ना तोताई। म तत्तोत बोलू नी। वा। वतराम नानकी बोल पडी। हा। बा, बा। मोत बाईन बाई बोले द। म तो बोलू नी। नानकी बोल री नी रे। दोई चलगे। चलेगे। चा लान दे दीने। हा। पाणी लान दे दीनी छोरी। पिल दे। चा पाणी पिल दे। वाह। म मार मामान के दिनो, मामा। शाबाश। छोरी मन पसंद छ, मको एक। हा। राईट। मको यस। मनी केवो लागे? छोरी पसंद छ। हा। मार मामा के दिनो वर ससरेन। हा, ओके। मासा ससरेन। हा। छोरी पसंद छ केरोस महाराज। हा, वर मासा ससरे काम। हा। छोरी तो तोतरी। हा। कशेन मोठपण करनो? हा, डेरिंग कशेन करनो? लोक डेरिंग भी करच। हा। महाराज, तमने छोरी पसंद आवगी केरे छो कला, तम दसेक बाटीच खान चल जाओ कला। वाह। बात बात सैपाक बनाय लगाड़ दूचु, चुटको खालो, पटको चल जाओ कला। वाह। हा, म केला को, ठीक छे बा, खाला चा, बात नोरा करो छी तो खाला ला। आवनी, आवनी। बटान ताणी छोरी केनो बेटा। बेटा। सैपाक बनाओ कला, छोरी करना की धान, दाल, चपाती, दी तीन भजिया खाना की। हा। हा। हमने देख देख। हा। मन देख देख। तम देखो नी, भजिया मजिया खाना की, हा। बाटी माटी करना की। वाह। म तो महाराज मन काई देखणो लागच। आवनी, आवनी, देशन लुट्यो हो महाराज तू। हमने तीनी निवारण करना की। वाह। तीनी निवारण करेर बाद पण मार पेटे में कांक्षा आयो। हा। म 2 घंटा वेगे, वाह। 2 घंटा वेगे, छोरी मन बोले, छोरी मुंडेर माईती आवाज सांभळो कोनी मको। वाह। कुकाई करू बा? हा। मार मामान को मामा। मामा। काई सैपाक बणो छ र। हा बरं। एक नंबर। आहा। पण एक माई कारण छ मको। वाह। मामा केला काई कारण छ महाराज कनी? कनी। काई छे? ये दोई छोरी माईती सैपाक कुण छोरी बणाई वी मको? हा, ईज मेळ लागरो। ईज मेळ लागरो कोनी। हा। मन शेरा केन मोट बोल पडी। हा। मोट केरी दाल लांदी म, बाती तीदी म, तुलो तीदी म। वत राम नानकी बोल पडी। तोन बाप बोल मत तो, ततेन बोलिये, ततेन बोलिये। आसो धासे होते ती। फोटो फरन गेच कोनी। आसो धासे मगे वरच डिग्री आहे। वर आहे जो कोण नानकी केली। ए बा, ते धाते रे, ते धाते। असो धासे। ई देख हासरच कोण। हा। ई देख हासरच कोण। असो धासे। मासा ससरे घर लेगो न असो ताळ कीदो ई। हा, ए धासे। बा। से धासगे। हानू कोनी की? हा। बा से धाते रे। धाते, भजिया मता लेते रे। वदनेती जो कोण, वदनेती कती छोरी देखेन गोच कोनी, आखरी बियर दी भेने लिया। हा। लिया। ई बी देख हासच, देख नी। हा। मालम छनी रे सुक्याम पडगी करन। गोलिया, गोलिया देख हासच। देख नी गोलिया। हा? आखरी बियर दी भेन लिया। हा। तरी म केरो छु, हा। दोन तीन सराप मळगी, गावडीन के दिनो, तोन लारती पुजावीये माता। शाबास। तू लबाड बोलरी छे, साक्षी तोन मानेच, धेर, धेर, धेर गौ माता मुंडेती हाव केरी। हा। बोलतो आरो कोनी, मुंडेती हाव के दिनी, पण पुछडीती धेर कोनी, पुछडी हलारी कोनी, कोनी करी पण वात कळी कोनी। वा। करतानी सराप वोन मळगो विजू। शाबास। टाइम लंगेर छेनी, टाइमेरो बंधन छ। फक्त 8 मिनिट आपणे कन रेगेच। एक छोटोसो भजन करतानी वजी म मार कार्यक्रम थांबू छूं, वजी मार विषय आती थी। तमने विषय पटरोच केन तम मार भजन सांभळ रे छो, नी तो आगाऊ छेनी, आपण किमी बोलेरो, बोलान लेरो, ई आपणे कन बी छेनी। करतानी कूचू, ई जिंदगी अनमोल मळी छ। हा। बार बार मळे। कतरा सुंदर बेटे छ, 2 वाजते आवगे। हा। 8 वाजता ती भजन चालगो छ। हा। जना ती बेटे वेरे छो तम। बाई, बाई मनक्या तो साथे तीच बेस गी छ। काई भजन सांभळी छ, काई लांबी टांगे कर री, काई ठेंगणी कर री, काई उच कर री, पण बेसेन बेसज री छ। हा। हा, आचो भजन सांभळी छो तम। हा, मार याडी छो तम, म तमार बेटा छू। तमार कन म ज्ञान लेन आई छू। हा, बोल। मार कन काई अतरा ज्ञान छेनी। हा, बेटा जी तो बलडाऊ करनी बस सारा। तमार बाप छो, तमार कन ती म शिकेन आई छू। हा। मार कन आवडा पसारो छेनी। हमार महाराज कत वत हमार सामू आवच, काई कार्यक्रम कर मेलो छ। हा, तू कतराई काई कीधो तो चारे ताऊ उठे नी। हा, मने विचारलं। थानू छेनी नी विजू? हा, हा। परबाती 12 लगेच बोलणो लागच नी। आप बोलणो लागच। हा, बोला। काय हरकत छे? वो बेशी होते लगेच बोला, टेन्शन लो मत तम। हा, पीठ गाम कजी है। म बोलू ना बोले तो आसो पीठच नी है। म आय तो एक महाराजेला, हो, महाराजेर कडच पकडन मेले छो। तर एक छोरा केरो, भाऊ तू कनाई कनाई आईची क लागो। आता म कशेन कूचू तम फलाण्या महाराज महाराज। हानू छेनी हो, तांडो आचो छ। हा। आपण जो येनच कच, संत के प्रेम द्यावा, प्रेम घ्यावे, प्रेम हा जगाचा विसावा। शेन हात जोडून नम्र विनंती, थोडं कमी करा। मार जवान भाई बेटे जात। हा, वो भाई काई काम आवगा? भाई म्हणजे मार मित्र, मित्र म्हणजे मार भाई। तमार कनती काई मांगू नी, फक्त तमार कनती एक शब्द मांगू छू म। हा, वो तो ना आप देवाच काई। फक्त याडी बापेर सेवा करा। वा। ओरावडा तो देव कती छेनी। जय, जय। ई तो आपण भूलच। हा। ई भजन बोलाचा, ऊ भजन बोलाचा, ऊ भजन बोलाचा, पण याडी बापे आवडा देव कती छेनी। जय, जय। देखनी हमारा बालाजी राव। सारी हमार अरविंद दादा लार फरच, वा। से खुर्ची मेलदच, सेन पाणी परावच, सवार सेर पत्रवाळी वटावच, कतरा पुण्यवान, कतरा भाग्यवान सरू। अच्छा, अच्छा। पत्रवाळी सेर वटावच, सेर सेवा करच हमार बालाजी। नळेगाव। वा। नळेगामेरो छू। रहिवासी। पण हमार मुंडे ना दादा लार, हा। 24 तास रच। रच, रच। सेवार माई जू सेवा करा। सेवाम अभय महाराज टकाटक छ करतानी स्टेजे भजन बोल रोच। हा, सेवाम, सेवाम, अभय महाराज सेवाम छ करतानी तमार टांडे भजन बोलेन आयच। आयच, आयच। अभय महाराज सेवाम छ करतानी मार बापेर याडीर मूर्ती मन देखेन मळीच। मळीच, मळीच। अभय महाराज परबाती 4 वाजता उठच। 4 वाजता उठच। साधा भक्ती छेनी मार। छे, छे। परबाती 4 वाजता उठूचू, म जर एवढी भजनेन दिगरा तो मार घर मार याडी नी तो मार वहिनी उठच, पण उठच। वा। मार घरेर एक नेम छू। अच्छा। लबाड कोनी, गळेम तुळशीर माळ छ, लबाड कोनी केरो म। परबाती 4 वाजता उठूचू, 5:15 वाजता हांगोळी वच, 5:15 वाजता हांगोळी करन एक लोटा पाणी तुळशीन घालूचू। एक लोटा पाणी तुळशीन नाक। एक लोटा पाणी तुळशीन नाकूचू। तुळशी वदरी लिंबे आवडी वेगीच, आपकान हिंजोळो बांधे ते आपण। काई लबाड बोलच बा छोरा। तुटो कोनी डोना। आता देखो जनार तुळशी वदीच कोनती, आवडीच पडीच बिचारी। एक लोटा पाणी तुळशीन घालूचू। हा। मार बाप सुतोई विय। वर गोदडी पकडन खेचचू। खेचू नी। मार याडी सुती विय। मार याडीन मार बापेन धोके बिगर जेवण करू नी। हा, धोके शिवाय जेवण करेनी। मार याडीन मार बाप सांझ बी हात मुंडो धोये, देव दर्शन लीधो। कोंदूर दर्शन लीधो तोच जेवण करा। मार याडीन मार बापेन धोके बिगर बाटी खाऊ नी। महाराज याडी बाप कधी पामळ जलो तो भूकोच बेटरो छू 7-8 दन। वाय, दोखिये जेवण करी। याडी बापेर सेवाम छ करन ती मूर्ती देखेन मळी छी, बालगोपाल देखेन मळो छी, सजन भक्ती मंडळी देखेन मळी छी। सेवाम छ करन। सेवाम छ करन पीठ गामेन आई छु। सेवाम छ करन 12 लाखेर गाडीम फररो। बराबर। डबल मजलार घर छ। बराबर। सात आठ प्लाटे छ। बराबर। 10-12 एकर खेत छ। बराबर। खेतेम वावडी छ। बराबर। घर खुटा बी एकच गावडी रेगी। कसेन? सेवाम छ करन। एक गावडी छे। दोईन एक एक दिने ते गावडी। वो कतई छ को। एक घरे माई दी तीन बेटी दिने कतो दोईन एक दी गावडी दिने हमने, म्हणजे पाच बस्ती। एक येंद्रू खांडेम घाल मेलो ती। कैलास टेकडी वाळो लिंबाजी बापू को पाच बस्ती करो के दी दिने, दी गावडी दिने हमने ना। हा, ई काई केवू गरज आहे, ती काई सांभळो तो। कोनी घरी एकच छनी ना आप सद्या। एक येंद्रू खांडेम छ। मा टुरिस्ट तो कतई छ को। हो। हा, सेवाम छ करन। सेवाम छ करन। हा, टकाटक छ। टकाटक। आज भी देख महाराज सेवाम छ करन। हा। कोट पेर मेलो। कोट पेर मेलो। कपडा छ। कपडा छ। हा, धोती छ। धोती छ। हातेम घडी छ। हातेन घडी छ। आज नानक्या सो आमदार दकारो। बराबर। लाडकी बहीण योजना जरांगे पाटील छे एकनाथ शिंदे। चले। हा, सेवाम छ करन। सेवाम छ करन। ऊंचे ती टकाटक छ। राईट। माहिती चड्डी फाटरी जुगा मन एकलेने मालम। काई लब्बाड। काई राईट गेई तू? को काई? मनी कत मालम होतो। हा। काल जालनान भजनेन गे कोनी? हा। तू आंघोळी किदो कोनी? 8 वाजताच तारा दकारे। रात्री 12 तारा दकाव जुगो। मुको, अरे वा मुको। तार भक्ती। काई मत। तार तरी ठीक छ बडा। हा। आपण ढोलकी जाळे मामा तो चंद्रभागा जो सारी। लायच को, ऊ चंद्रभागा लेंडी ग्या को। करताणी कुछ याडी बापेर सेवा करा। हा। मळे नी रे। मळे नी रे भिया। चलगो हमारो बाप। वाह। देख आज हमार भिया, विनोद भिया कतरा बेटा? तीन बेटारो बाप। वाह। बेटी? बेटी तीन? तीन बेटी, तीन बेटारो बाप। आज ये मंडपेम छेनी करताणी सेन वंदन करूची, याडी बापेर सेवा करा। वाह, वाह, वाह। से मळीय, याडी बाप मळेनी करताणी छोटो से का अभंग लेताणी मार कार्यक्रम थांबूचू। हुई हुई सेवा। वेळ ज्यादा लेर छेनी कच। टाइम दोन सेम दो। कर सेवा याडी आणि बापेरी रे। कर सेवा याडी आणि बापेरी रे। वाया कर नरे गो रे बाई। बाप कच बेटा मारो शाळा शिकणो, याडी कच बेटा मारो मोटो साहेब वेणो। भाई कच वीरा मारो नाळी खाणो, भेन कच भाई मारो मन न भूलणो। घरेरी बाई कच सेन दूर करणो, मन लेलेन आची सिटी म खाणो। करतानी कचू सज्जनो, याडी बापेर सेवा करा। सेन बळी चले गे जकोण याडी बाप पुन्हा आयेनी। दोई महाराज कोनी आरे, कोठेती महाराज लिया? करोड रुपया खर्च किदे तम तिनी भाई, तिनी भेन जर कोटी रुपया खर्च किदे तो तमारो बावलो, तमारो बाप तमने मळेनी। करन कचू सेवा करा। छोरा जते लगच कुंवारो छ, वते लगच छोरा आपणो छ। वा। एकवणा छोरा सगाई वे जाय दतम। हा। सगाई वेगी। वेगी। छोरा निकळगो। कत? 30 लाखेर बाथरूम भांदे तरी हांगळी घरे माईनी हो। ऐ, कसे ना? मिशनरी गरम वेनी। निकळचू। हा। अन वो जान फोन लगाव ससरे, हॅलो मामा। कसे छो? ठीक छो का? हा, मामा। मामा। म नवीन नवीन जमाई बोलरो। म नवीन नवीन जमाई बोलरो। हा, तब्येत कसे छ? तब्येत कसे छ? ठीक छ का? ठीक छ का? वेगो जेवण। वेगो जेवण। मार मामीन दोनी दीस शब्द बोललूस। हॅलो मामी। कसे छो? बाटी खाल दे। मामी। मामी। म गोलिया बोलरोस। मामी। हा। बाटी खाल दे। नवीन नवीन जमाई। नवीन नवीन जमाई। 2024 मॉडेल। मामी। हा, तब्येत कसे? तब्येत कसे? वेगो जेवण। वेगो जेवण। भांडा घसना के? कोनी, तू घसेन जो। मामी। आओ। मार साळीन दनी पिंटीन बोलूचू। हा, पिंटीन दोनी मामी। आव साळी एक न एक आखी ती भोकनी रचू। हा। हानू करती, हानू करती आवचन कुकच। हा। साळी, साळी मोबाईल लेदना घणो आचो क। हा। बोलनी रे। भेनोई, गोलिया भेनोई। याडी आए। गोलिया। वाया कर मत गोलिया। बाई, वेगी मार time. Time clear वेगी। बोलता बोलता शब्द रे शब्द वेगो। जय सेवालाल। म तमा कती क्षमा मांगन मार कार्यक्रम थांबूचू। आजो नि दयाळू भजन, आजो रे सेवा भाया, तारे समाज। हमारे गोपीचंद जाधव पिडगाव 51 रुपया।